अब जौन कंप्लेनवा को दे ना ओकर बेटी बहा गइल हो दिन हमारा बहल के ओकर माई बहाइल भी तब इतना गरम हम जानत ना कि कौन एक बहन चो एक दिन बक्सर जिले में रहनी हमारे तक के ऊपर शौक नहीं खे ना देखा जाने कौन बहन चो वो पटना मुख्यालय से फोन करा था उसके भेंता दारू पी रहे हैं। एक बार फिर से बता दी हम कि जैसे कि बिहार में दारू एकदम पूर्ण तरीका से बंद बा और वह गलत बानी या सही बानी ओकर निष्पक्ष जांच करे के पुलिस प्रशासन हमनी के देश में कानून व्यवस्था बाटे। अगर वह गलत इन्फॉर्मेशन केहू दिल तो ओकरो तरीका बाटे ओकर अपना के सच्चा साबित करे के। लेकिन यहाँ के आके माइक पर और खुलेआम गंदा गंदा गाली देतनी ए पर का कहे के चाहे मन हई छतरी हई जा 14 बरिस के अभिमन्यु मरा गइल 15 बरिस के हम जी के लानु भरब तहार पहुंचो तहार माफी मांगी तरलो से हम वो ना है हम जियब तले हैंगम उस प्रताव दे के जियब हमनी के सुनले बानी सच है जानले बानी सर कि कलाकार के कोनो जाति ना होला कलाकार हई छतरी हई जा 14 बरिस कैसी को हमनी के भोजपुरी के धरोहर हब दुगोला प्रोग्राम जवन परंपरा से चल हम जानत ना कि कौन एक बहनचो दो एक दिन। नमस्कार प्रणाम हम हई रंजन साथ में बानी भोजपुरी जगत के पीआरओ विकास सिंह जी। जी नमस्कार प्रणाम आप सबके रवैलो के फिर से स्वागत बा भोजपुरी एक्सप्रेस और नीतीश बाबा ऑफिशियल में। रवैलो के एक बार फिर से बता दी हम कि जैसे कि बिहार में दारू एकदम पूर्ण तरीका से बंद बा ये एकदम सत्य बात बा लेकिन मिलतो बा। अगर बंद बा तो हर चौक चौराहा हर पोल पे गांव के पोल पे लिखल बा मद्यपान निषेध ऐसे ही कुछ लिखल बा स्लोगन पूरा पोल पे लिखल बा जहाँ जाए गांव देहात चौक चौराहा पे सब जगह लिखल बा कि दारू जे पियता ओकर सूचना एगो टोल फ्री नंबर दिहल गइल बा ऊपर रोवा लोग के देवे के बा। तो एगो चर्चित दुगोला प्रोग्राम करे वाला व्यास जी बानी कि वहाँ के कहीं प्रोग्राम करे करनी है तो केहू ओकर इन्फॉर्मेशन दे दिले रहला थाना के सूचना कर दिले रहला वो टोल फ्री नंबर के द्वारा बक्सर में गई रहे। अच्छा बक्सर में रहला प्रोग्राम शायद व्यास जी के अरविंद सिंह अभियंता हैं वहाँ के लंगड़ व्यास भी कहल जाला ना जी। तो वहाँ के केहू सूचना दे दिले रहला कि व्यास जी दारू पी के और प्रोग्राम करतनी पुलिस आइला अपना काम कैलस निष्पक्ष जांच करे के प्रयास कैलस पुलिस एक जगह ले गई थाना पर ना क्लियर अगर हो पावल तो अस्पताल में ले जाके और जांच कैलस विकास सिंह जी। तो ऊपर वहाँ के आके भद्दा गाली कोनो मंच से माइक के द्वारा देतनी जोन काफ़ी निंदनीय बा और वह समाज के गंदा करतनी महाराज रो पे अगर लाछन लागल बा तो वह तरीका नहीं है कि गेहूँ के गाली दे के और वह अपना के सच्चा साबित करे के कोशिश करे। ओकर दूसरो तरीका बाटे कि ओकरा के सच्चा साबित रुआ अपना के खुद कर सकत रहनी है कि हम सच बानी और वह कहत नहीं कि जीरो आइल बा तो एक बार सर्टिफिकेटवा दिखाना दी ओकर प्रमाण कुछ मिलल है नु प्रमाण कुछ मिलल हो रोवा 0-0 करतनी माइक पर आके भद्दा गाली देतनी गाली तो देतनी चली गालियों निंदा करेला बात बाटे ओकरा साथे साथे महानिंदा वाली बातें वो कैले बनी रहुआ जौन कहीं से कहीं तक शोभा नहीं के देत। अगर कुछ बुझात रहा कि पुरानका चीज़ हमनी के जौन धरोहर बाटे उ चलल आवता तो दुगोला के प्रोग्राम रहा जौन जेता पहले से चलल आवता धरातल पे रोवा लोग प्रोग्राम के उतारत नहीं है पुरानका चीज़ बड़ा बढ़िया धरोहर हमने के बुझात रहा कि बरकरार बाटे रोवा लोग के चलते लेकिन वो बहुत गंदा आदमी बानी और गंदा करे के सोच ले बानी कि ओकरो के रउआ खत्म कर दी ओकरा के जौन धरोहर हमनी के बा ओकरा के समाप्ति की ओर ले जाए में सबसे ज़्यादा अगर केहू के हाथ बाटे तो अरविंद सिंह अभियंता के बाटे। ये एकदम खुलेआम हम कहे के चाहतनी और कहतनी कि रउए हाथ बाटे कि हमनी के जौन धरोहर पुरानका धरोहर बाटे गीत संगीत के माध्यम से जौन मनोरंजन दिहल जाला पुरानका स्टाइल में ओकरा के रउआ नाश करे के फेर में लाग गइल बानी अरविंद सिंह अभियंता जी। तो विकास सिंह जी हम बात करे के चाहें कि वहाँ के एगो तो पहले से ही गाली गलौज माइक पे देतनी है और केहू सूचना अगर दे दिले रहला और वह गलत बानी या सही बानी ओकर निष्पक्ष जांच करे के पुलिस प्रशासन हमनी के देश में कानून व्यवस्था बाटे। अगर वह गलत इन्फॉर्मेशन केहू दिले रहला तो ओकरो तरीका बाटे ओकर अपना के सच्चा साबित करे के। लेकिन यहाँ के आके माइक पर और खुलेआम गंदा गाली देतनी ए पर का कहे के चाहे देखिए माइक पे जो गाली दिला तो मन काफ़ी गलत फैल अगर इन्फॉर्मेशन जे भी दिले बा तो तो भाई कानून के सहारा ले बा कानून के यही बाटे कि भाई जे भी दारू पिए ओकर सूचना देवे के बा तो मानता नहीं कि तो कानून के सहारा तो गाली गलौज नहीं कैले जौन भी इन्फॉर्मेशन दिला आदमी और दुश्मन होकर चेहरा और हित होकर तो खुलेआम मंच पर गाली दिहली कहीं से भी उचित नहीं कहीं से भी जायज नहीं। अगर रउआ लागत कि अगर वह आदमी हो शौक बा के ऊपर तोरा के डायरेक्ट फोन के गाली दी चाहे द्वार पर जाए चाहे रउआ कानून के सहारा लेकर रउआ ओकरा पर कौन लगा दिए थी कि ई दारू पिला बा चाहे जौन भइल बा। लेकिन खुलेआम मंच के माध्यम से और रउआ केकरा के गाली देते हैं तो साफ खुलेआम मालूम चलता लोग के केकरा के मालूम गाली देते हैं रउआ ये बहुत ही मतलब गलत कैले बानी रउआ मंच के माध्यम से
काहे कि मंच के आवाज़ जौन होला साउंड के तो काफ़ी दूर ले जाला, तो लोग का बुझाते केरा गरियावत नहीं, क्या नहीं गरियावत। तो हेंगा गाली गलौज कल कहीं से उचित नहीं किया। बहुत मतलब भोजपुरी संगीत खातिर बहुत दुखद और बहुत निंदनीय बा जन घटना भइल बा। और एगो और निष्ठा के प्रतीक कइले बड़न जो जातीयता के एगो प्रस्तुति हो देले बड़न, एगो बात बोलले बड़न कि हम राजपूत हैं, हम साथ में होते शायद यादव जी बैठल बनी, जे भी बैठल बाटे बगल में वैसन का कुछ बोलले बनी वहाँ के जौन वीडियो में काट के हमनी के डालेम सन अपना कि जौन वहाँ के बोलले बनी कि जातीय अगर रउआ कलाकार हैं तो कलाकार के तो हमनी के जाने नहीं सन, आज तक हमनी के सुनले बानी सन चाहे जानले बानी सन कि कलाकार के कोनो जाति ना होला। कलाकार एगो अलगे जाति होला जेकरा कलाकार के रूप में जानल जाला। तो ये जातीयता कहाँ से आ गई? जी सबसे पहले बता दी कलाकार कौन जाति ना होला कि यो कलाकार के मानतनी कि यो कलाकार अगर मान दी राजपूते कलाकार बा तक जरूर नहीं राजपूते खाली सुनत तारा, हर जात के लोग। अरविंद सिंह के बता दी कि हर जात के लोग प्रेम करेला, हर जात के लोग प्यार देवेला, हर जात के लोग प्रोग्राम करावेला उनको। तो जातीयता वाला शब्द कहीं से उचित नहीं के स्टेज पर मानतनी कि रोवे लोग खुद बोले, हमनी क्या बोले सदा कलाकारे खुद बोले कलाकार के हमनी कोनो जात ना होला। और जातीयता रुआ खुलेआम मन से जातीयता करतनी कहीं से उचित नहीं किया, बहुत ही गलत लागत है। ये चीज़ ना होके चाहिए। अगर रउआ दुगोला कह के अपना के बहुत बड़का ज्ञानी सोचत हो कि हम कि बहुत बड़का ज्ञानी हो गई बनी, तो भोजपुरी जगत में पूरा बिहार में, यूपी में, झारखंड में जो भोजपुरी के जानेला और सुनेला बहुत सारा ज्ञानी लोग बैठल बटे। कहियो ज़्यादा घमंड हो गई लोग है तो माइकवा छोड़ के मंचवा छोड़ के कहीं आके बैठ के केहू से जे भी अगर थोड़ा बहुत सोचे समझे वाला लोग ओकरा से बतिया ले महाराज, ना कि ऐसा के गंदा घिनौना काम करके और वह भोजपुरी के दूषित करतनी जौन हमनी के धरोहर बाटे। कलाकार के एगो धरोहर कलाकार ना जैसे भोजपुरी के एगो धरोहर बाटे, ओकरा के काहे तौहीन करतनी, ओकरा के काहे गंदा करतनी महाराज। थोड़ा सा सोची और समझे के कोशिश करी और थोड़ा सा अपना में बदलाव ले आई। शायद हमरा तो वही बुझाला अरविंद सिंह अभियंता के कोनो परिवारे नहीं खे आ ना घर दुआर बाटे। एगो जैसे कि जैसे खाना बदोश पहले लोग रहत रहे, अनाथ लोग रहत रहे, वो टाइप के उनका लगे संस्कार हो गई बटे। अगर घर परिवार रही तो उनको घर परिवार मोबाइल हुई, बड़का मोबाइल बेरा सब परिवार में बटे, तो वो लोग तो सुनत हुई महाराज। और बेटा और परिवार के पूरा सदस्य और वाइफ और जे भी हुई परिवार में के बा हमरा तो नहीं पता, लेकिन जे भी हुई रो प्रोग्राम के जरूर सुनत हुई और देखत हुई। कितना बुरा लागत हुई वो बेरा जाना बेरी रो परिवार के लोग रो बतिया सुनत हुई। तो यह कहे के चाहे हम फिर से एक बार कि थोड़ा सा सुधार ले आई रहुआ, सुधार लिया बहुत जरूरी बाटे। कैसे कि हमने के भोजपुरी के धरोहर हब दुगोला प्रोग्राम जौन परंपरा से चल बहुत दिनों से चलल आवता। जी जी सही। और वह एगो चीज़ बा भोजपुरी जगत में जौन की बाँचल बा और ओकरा गंदा करे के बिल्कुल रुआ हमरा बुझा कि मुहिम छीड़ देले बनी और सब लोग के ऊपर उतारू कर दिले बनी। जितना भोजपुरी के कलाकार दुगोला करेला बड़े सब कोई राउर नकल करे के प्रयास करता और सब कोई ऊपर उतारू हो गई बा। तो अगर एक सुधार लिया के एकदम कोशिश करी और साथ ही साथ अगर हमनी के टीम के मेहनत रहो लोग के अच्छा लगल होके और बढ़िया लागत होके तो हमनी के चैनल जौन बाटे नीतीश बाबा ऑफिशियल्स और भोजपुरिया एक्सप्रेस एक सब्सक्राइब करी, लाइक करी और कमेंट में जाके ज़रूर बताएं कि हमनी के कौना टाइप के वीडियो फिर से रोवा लोग के सामने प्रस्तुत करी सन जौन रोवा लोग के अच्छा लागो। ऐसे तो हमनी के जौन भोजपुरी के अश्लीलता के मुहिम बाटे ए पर तो जरूर डेली 1-2 दिन आतर करके और नगा करके हमनी के वीडियो आवत रही। यही के साथ साथ नमस्कार, प्रणाम, बहुत बहुत धन्यवाद।